गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनया समाचार न्ह्यब्वया वयाच्वनागु खःसा गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथसिया 8 ता इलय् स्वयादी फइ प्रत्यक्ष प्रसारण कथं। थौं नेपाल सम्बत 1136 दँ दिल्लागा द्वादशी, त्रयोदशी, विक्रम सम्बत 2073 साउन 16 गते, सन् 2016 जुलाई 31 तारिख आइतबाः खः। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः निं ब्वना न्यंके। संविधानया सफल कार्यान्वयनया निंतिं राष्ट्रिय एकता माःगु तत्कालीन मन्त्री परिषद अध्यक्ष खिलराज रेग्मीया धापू। सहमतिया सरकार निस्वनेगु सम्भावना न्यून, स्वदेशय् हे आत्मनिर्भर जुइगु शिक्षा आःया आवश्यकता, उपराष्ट्रपति नन्द बहादुर पुन। थ्व हेडलाइनया समाचारत ज्वना वयागु दु। आः पूवंक समाचार न्यनादिसँ। दकलय् न्हापांगु समाचार जिं नेपाल मण्डल समाचारपाखें कयात्यनागु खः। संविधानया सफल कार्यान्वयनया निंतिं राष्ट्रिय एकता माःगु तत्कालीन मन्त्री परिषद अध्यक्ष खिलराज रेग्मीया धापू धाःगु हेडलाइनया समाचार खः थ्व। तत्कालीन मन्त्री परिषद अध्यक्ष खिलराज रेग्मीं संविधानया सफल कार्यान्वयनया निंतिं राष्ट्रिय एकता माः धयादीगु दु। गाउँ सेवा परिवार बिर्गा स्याङ्जा शनिबाः येँय् याःगु ज्याझ्वलय् वय्कलं संविधान सभापाखें संविधान जारी जूगु जूसा थुकिया कार्यान्वयन याकेगु चुनौतीपूर्ण जूगु धासें थुकिया निंतिं एकता माः धयादीगु खः। वय्कलं सरकारया हिलेगु ज्या राजनैतिक स्थिरता जुइ मफुगु धासें आः वइगु न्हूगु सरकार थुके बारे बिचाः यायेमाः धयादिल। संविधानं तोके याःगु कथं संवैधानिक निकायया गठन, स्वंगू तहया निर्वाचन लगायतया निंतिं आः ई तसकं हे कम जूगु धासें रेग्मीं संविधान कार्यान्वयनया निंतिं युद्धस्तरय् ज्या यायेत दलतय्त नं इनाप यानादिल। ज्याझ्वलय् रेग्मीं गाउँ सेवा परिवार बिर्गाया सदस्यतय्त सम्मान यानादीगु खः। थ्व धुंकाः मेगु छगू समाचार जिं झीगु स्वनिगः पत्रिकापाखें ब्वना न्यंके त्यनागु दु। थुकिया हेडलाइन सम्प्रेषण यानातःगु दु। सहमतिया सरकार निस्वनेगु सम्भावना न्यून। नेकपा माओवादी केन्द्रया नेता नारायण काजी श्रेष्ठं न्हूगु सरकार राष्ट्रिय सहमतिया बने जुइगु सम्भावना म्हो दुगु धयादिल। गोर्खा समाज सेवा केन्द्र येँया 11क्वःगु साधारण सभा लिसें च्याक्वःगु अधिवेशनया ज्याझ्वः म्हिगः शनिबाः ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वःस नेता श्रेष्ठं संविधान निर्माणय् छप्पँ जू थें छ्यला हयेत छप्पँ यायेमाःगु धकाः प्रमुख दलत दथुइ सरकारय् सहमति जुइ मफुसां नं एजेन्डाय् सहमति यायेगु ज्या न्ह्याकेमाः। नेता श्रेष्ठ संविधान छ्यला हयेत संघीय, प्रान्तीय, स्थानीय तहया निर्वाचन, शान्ति प्रक्रियाया ज्या व भ्वखाचंया ल्ह्वने ज्या यायेत ताःलाकाः मुलुकयात विकासया लँपुइ न्ह्यःने यंकेगु मू हाथ्या जूगु न्ह्यथनादिल। गोर्खा दुनेया पर्यटकीय क्षेत्रया म्हसीका, जलविद्युत आयोजनाया निर्माण, कृषि क्षेत्रया विकास, जडीबुटीया म्हसीकल धाःसा तिनि अनया विकास याये फइगु ध्वाथुइकादिल। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय दुजः चिनकाजी श्रेष्ठं आः मुलुकय् जूगु हिलासुइ गोर्खाया गुणात्मक भूमिका दुगु नं धयादिल। कांग्रेस संसदीय दलया प्रमुख सचेतक श्रेष्ठ नेपाःया संस्कृति व इतिहासया गौरवशाली भूमि गोर्खा जूगुलिं थुकिया प्रचार प्रसार यायेमाःगु दुगु नं धयादिल। केन्द्रया नायः भास्कर कुमार श्रेष्ठ, कांग्रेस केन्द्रीय दुजः कमला पन्त, नेकपा एमालेया नेता वाचस्पति देवकोटा, राप्रपा नेपालया केन्द्रीय दुजः प्रेम कुमार श्रेष्ठ, वरिष्ठ स्नायु रोग विशेषज्ञ डाक्टर उपेन्द्र देवकोटापिन्सं धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक व पर्यटकीय महत्व कुबियाच्वंगु गोर्खाया विकास यायेत दलीय स्वार्थ स्वयाः नं च्वय् दनेमाःगु धयादिल। केन्द्र नेपाःया संस्कृति व इतिहासय् मू वंगु भूमिका म्हितादीगु संस्कृतिविद् डाक्टर जगमान गुरुङ, प्राज्ञ दिनेशराज पन्त व पत्रकार सुशील अर्यालयात हंगु खः। गोर्खाय् बूम्ह येँ ज्या यायेगु थाय् दय्का वयाच्वंगु व्यक्तिया कुतलय् 2052 सालय् केन्द्रया पलिस्था याःगु खः। थ्व समाचार धुंकाः मेगु छगू समाचार नं जिं नेपाल मण्डलपाखें कायेत्यनागु खः। स्वदेशय् हे आत्मनिर्भर जुइगु शिक्षा आःया आवश्यकता, उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन। थ्व थ्व हेडलाइनया समाचार खः। उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन स्वदेशय् आत्मनिर्भर जुइगु शिक्षा आःया आवश्यकता खः धयादीगु दु। प्रेसिडेन्ट बिजनेस स्कूल शनिबाः येँय् याःगु दीक्षान्त ज्याझ्वलय् वय्कलं स्वदेशय् हे परिचालन जुइ फइगु शिक्षा हे आःया आवश्यकता खः धयादिल। दक्ष शिक्षा हासिल यासें मुलुकय् हे दक्ष जनशक्ति परिचालन याये फःसा मुलुक विकासया लँय् न्ह्यावने फइगु वय्कःया धापू खः। उपराष्ट्रपति पुनं मुलुकयात योगदान बीगु निंतिं सकल नेपाःमित दथुइ एकताया भावना माः धयादिसें परनिर्भरताया बिचाःयात त्यागे यायेमाः धयादिल। ज्याझ्वलय् उपराष्ट्रपति पुनं बीबीए उत्तीर्ण विद्यार्थीतय्त प्रमाणपत्र वितरण यानादीगु खः। थ्व जुल नेपाल मण्डल समाचारपाखें ल्ययाकःगु समाचार। थ्व समाचार धुंकाः मेगु समाचार नं ल्यं दनि। व समाचार ब्वना न्यंके न्ह्यः दिपा छकः काये। दिपा लिपा गुड मर्निङ नेपाल मण्डलय् ज्वनावयेगु जुइ। अन्ततः बहुमतीय सरकार थःपिनिगु मागया विषययात कयाः लिखित रूपं सहमति जूसा प्रधानमन्त्रीया निर्वाचनय् ग्वाहालि यायेगु संघीय गठबन्धनया स्पष्ट। बाँध थुनाः प्रतिरोध याःगुलिं सम्मान यासें प्लेकार्ड प्रदर्शन निगू सफूया पितब्वज्या। थ्व हेडलाइनया समाचार ज्वनाः दिपा लिपा वयेगु जुइ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। पलख दिपा। बचा हाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। आः जिं समाचार ज्वना वइगु न्ह्यब्वये त्यनागु खः, थ्व खः ज्वजलपा वाःपौ पत्रिकापाखें काये त्यनागु दु। अन्ततः बहुमतीय सरकार धाःगु हेडलाइनया समाचार थन सम्प्रेषण यानातःगु दु। थ्व ज्वजलपा वाःपौया सम्पादकीय खः। अन्ततः बहुमतीय सरकार। आः गठन जुइगु न्हूगु सरकार सहमतिया मखुसे बहुमतीय सरकार जुइगु निश्चित जूगु दु। एमाले प्रतिपक्षय् च्वनीगु अवस्थाय् कांग्रेस व माओवादी केन्द्र सहितया बहुमतीय सरकारय् प्रचण्डया सरकार जुइगु अवस्था खः। बहुमतीय सरकार जुइ धुनेवं हे गठन जुइगु न्हूगु सरकारया नं गबलें क्वथलेगु धइगु ताःचा हे नेपाली कांग्रेसया ल्हातय् लाइ। कांग्रेसं गबलय् समर्थन लित काइ, अबलय् हे सरकार क्वदलीगु अवस्था ब्वलनी। उकिं सरकार प्रचण्डया नेतृत्वया जूसां नं कांग्रेस चाहना याःगुयात त्वःताः सरकार वने फइगु अवस्था दइ मखु धाःसा छुं पाइ मखु। उकिं आः गठन जुइगु सरकार धइगु मूल रूपं ख्वाःपाः माओवादीया नेतृत्वय् जूसां कांग्रेसया जगय् दय्कूगु सरकार जुइ। अले प्रमुख प्रतिपक्ष एमाले जुइगु अवस्थाय् एमालेया नेतातय्सं नं माओवादी नेतृत्वया सरकारयात क्वथलेगु निंतिं भूमिका अवश्य नं म्हितीगु ज्या याइ। संविधान निर्माणया सवालय् स्वंगू हे प्रमुख दल छगू हे मोर्चाय् वंगु जूसां अन्ततः संविधान जारी लिपाया सरकारया सवालय् बहुमतीय ख्यलय् वंगुलिं दलया नेतातय्त संविधान कार्यान्वयनया सवालय् तक समस्या ब्वलना वःगु दु। आः गठन जुइगु बहुमतीय सरकारपाखें नं खासय् यक्व आशा यायेगु थाय् दइ मखु। छाय्धाःसा सरकारया मू ज्या धइगु संविधान कार्यान्वयन अले स्थानीय प्रदेश व संसदया चुनाव खःसा उकियात कार्यान्वयन यायेगु सवालय् सुनां जस कायेगु धइगु सवालय् धाःसा प्रमुख स्वंगू दल नाप उगु कथंया दलया नेतातय्गु दथुइ थःथःगु स्वार्थ दुगुलिं हे सरकार गठन व विघटनया खेल निरन्तर रूप जुइगु अवस्था दु धाःसां छुं पाइ मखु। थ्व जुल ज्वजलपा वाःपौया सम्पादकीय ब्वना न्यंकागु जुल। आः मेगु छगू समाचार जिं नेपाल मण्डल समाचारपाखें कायेत्यनागु खः। संघीय गठबन्धनय् दुथ्याःगु मधेस केन्द्रित नाप आदिवासी जनजाति दलया नेतातय्सं थःपिनिगु मागया विषययात कयाः लिखित रूपं सहमति जुल धाःसा जकं प्रधानमन्त्रीया निर्वाचनय् ग्वाहालि यायेगु स्पष्ट यानादीगु दु। शनिबाः सिंहदरबारय् कांग्रेस माओवादी केन्द्रया नेतात लिसेया सहलह मुँज्याय् दलया नेतातय्सं अथे धयादीगु खः। संघीय गठबन्धनया नेतातय्सं मधेस आन्दोलनया झ्वलय् प्रसारणपाखें लगे याःगु मुद्दा लित कायेमाःगु, आन्दोलनया झ्वलय् सीपिन्त शहीद घोषणा यायेमाःगु, राहत वितरण व सीमांकनया विषय लिखित रूपं सहमति जुल धाःसा जक प्रधानमन्त्रीया चुनावय् मतदान यायेगु धकाः शर्त तयादीगु दु। बैठकय् कांग्रेस सभापति देउवा व माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सरकारय् सहभागी जुयाः हे थःया माग पूवंकेत मधेस केन्द्रित दलतय्त इनाप यानादीगु खः। तर मधेस केन्द्रित दलतय्सं प्रधानमन्त्री निर्वाचनया निंतिं संसदय् जुइगु मतदान न्ह्यवः हे लिखित सहमति जूसा मतदान याये फइ धाःगु खः। इमिसं थःपिं सरकार वयेत तयार जूसा उकिया निंतिं माग पूवंकाः लँ चाय्केमाः धाःगु खः। बैठक लिपा तराई मधेस लोकतान्त्रिक पार्टीया अध्यक्ष महन्त ठाकुरं लिखित सहमति जुइ धुंकाः थःपिन्सं प्रधानमन्त्रीया निर्वाचनय् मतदानय् सहभागी जुइ धयादिल। अथे हे कांग्रेस नेता विमलेन्द्र निधिं मोर्चा थःया मागया विषयलय् लिखित प्रतिबद्धता माग याःगु जानकारी बियादिल। बैठक मधेस केन्द्रित दलतय्सं तःगु मागया विषयलय् सहलह यायेत गुम्ह सदस्यीय कार्यदल गठन यायेगु निर्णय याःगु खः। गुकी कांग्रेस, माओवादी व मधेस केन्द्रित दलया स्वम्ह स्वम्ह सदस्य जुइगु खः। न्हापा मधेसी मोर्चाया नामय् आन्दोलनरत मधेस केन्द्रित दलतय्सं आः छु जनजाति दलत नापया सहकार्य लिपा संघीय गठबन्धनया नामय् आन्दोलन यानाच्वंगु खः। थ्व जुल नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु समाचार। आः मेगु छगू समाचार जिं नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु दु। थुकिया हेडलाइन दु, बाँदँ थुनाः प्रतिरोध याःगुलिं सम्मान यासें प्लेकार्ड प्रदर्शन। नेपाल भारत सीमा दशगजा क्षेत्र अन्तर्गत सप्तरीया तिलाठी जूगु घटनाया विरोधय् माओवादी केन्द्र समर्थित विद्यार्थी संगठन अनेरास्वबियु क्रान्तिकारी प्रदर्शन याःगु दु। येँया माइतीघर मण्डलय् थौं शनिबार, थ्व थौं शनिबार धकाः धाःगु थ्व म्हिगः शनिबार सुथय् जूगु जुल। सुथय् क्रान्तिकारी विद्यार्थीतय्सं नाराबाजी यासें प्रदर्शन याःगु खः। विद्यार्थीतय्सं तिलाठीकाय् भारतं याकति निर्माण याःगु बाँदँ थुनाः प्रतिरोध याःगु ज्यायात सम्मान यासें प्लेकार्ड प्रदर्शन याःगु खः। थ्व जुल म्हिगः तिनि जूगु शनिबार थ्व माइतीघर मण्डलय् प्रदर्शन याःगु, प्लेकार्ड प्रदर्शन याःगु समाचार जुल। आः मेगु छगू समाचार जिं ब्वना न्यंके त्यनागु खः। थ्व नं म्हिगः हे तिनि जूगु सफू पितब्वजाया समाचार खः। झीगु स्वनिगः पत्रिकापाखें काये त्यनागु निगू सफूया पितब्वज्या धकाः धाःगु हेडलाइनया समाचार थन ब्वना न्यंके त्यनागु खः। वास्तविक सत्य आधारय् च्वयातःगु बाखं च्वमि नापं उपन्यासकार मथुरा साय्मिया च्यागूगु उपन्यास खालु उपन्यासयात कयाः च्वयातःगु 116म्ह ब्वंमिपिनिगु कुंखिना सफू खालुया सवाः व जासुसी उपन्यासकार राज साय्मिया जासुसी उपन्यास न्ह्यायेदुगु सर्गः मू पाहां नेवाः बस्ती नेवाः अभियानया दीपक तुलाधर, दातापिं चौथि साय्मि, सागर बुद्ध मानन्धर, बालकृष्ण सजीव व सुरबहादुर श्रेष्ठया प्रतिनिधि सुरेन्द्र भक्त श्रेष्ठपिन्सं शनिबाः नेपाः बैंक्वेटय् कुतः प्रकाशनया ग्वसालय् मंकाः कथं उलेज्या यानादीगु खः। स्कूल कलेजय् नेपाल भाषा शिक्षा अनिवार्य जूसा जक नेपाल भाषाया सफू ब्वनीपिनिगु ल्याः अप्वय्के फइगु मू पाहां तुलाधरं धयादीगु खः। सफू च्वमिपिं मथुरा साय्मि व राज साय्मिपिन्त सुरबहादुर श्रेष्ठपाखें देछाःगु वहःया पाय्म्ह सुरेन्द्र भक्त महर्जनं लःल्हाःगु दु। वरिष्ठ कवि योगेन्द्र प्रधानया सभापतित्वय् विमल ताम्राकारं लसकुस यानाः च्वमि शशिकला मानन्धरं न्ह्याकूगु ज्याझ्वलय् विष्णु ताम्राकारं सुभाय् न्वचु बियादीगु खः। 114 म्ह पाठकपिनिगु दथुइ छम्ह पाठकयात बीगु 5000 तकाया सिरपाः केशरमान ताम्राकार सिकागोयात लाःगु दु। थ्व जुल म्हिगः तिनि जूगु सफू विमोचन नेपाः बैंक्वेटय् जूगु मथुरा साय्मि उपन्यासकार मथुरा साय्मिया खालुया सवाः सफू व दकलय् न्हापांगु जासुस उपन्यास, नेपाल भाषां दकलय् न्हापांगु जासुस उपन्यास च्वयादीम्ह भाजु राज साय्मिजुया न्ह्यायेदुगु सर्गः उपन्यासया विमोचन जूगु बारे समाचार जुल। थ्व धुंकाः मेगु समाचार नं ल्यं दनि। व समाचार ब्वना न्यंके न्ह्यः दिपा छकः काये, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। ललितपुर जिल्ला रक्त सञ्चार सेवा केन्द्रं वइगु दिनय् न्हिच्छिचच्छि सेवा बीगु, सीपिं खाया ला उपभोक्ताया भुतुलिइ न्हापांगु मिस नेवाः नारायणी जुइगु। थ्व हेडलाइनया समाचार ज्वना वयेगु जुइ। पलख दिपा छकः काये, नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। बचा हाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। आः जि समाचार ब्वना न्यंके त्यनागु खः नेपाल मण्डलया समाचार। ललितपुर जिल्ला रक्त सञ्चार सेवा केन्द्रं वइगु दिनय् न्हिच्छि चच्छि सेवा बीगु धइगु हेडलाइनया समाचार दु थन। ललितपुर जिल्ला रक्त सञ्चार सेवा केन्द्रं वइगु दिनय् न्हिच्छि चच्छि सेवा बीत सरोकारवालात दथुइ रक्त सञ्चार सेवा सम्बन्धी अन्तर्क्रिया ज्याझ्वः याःगु दु। शनिबाः यलय् जूगु ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्वपिन्त पाहां कथं ब्वनातःगु खः। अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् ललितपुर रक्त सञ्चार केन्द्रया गतिविधि व वइगु दिनय् यायेगु ज्याझ्वःत न्ह्यब्वयातःगु खः। 2071 साल असार 4 गते निसें न्ह्याःगु थुगु रक्त सञ्चार केन्द्रया नेपाल रोटरी डिस्ट्रिक्ट 3292, हृदय रोग निवारण प्रतिष्ठान यल, नेपाल रेडक्रस सोसाइटी ग्वाहालि यानाच्वंगु खः। तत्कालया निंतिं हृदय रोग निवारण प्रतिष्ठान ललितपुर पुल्चोकय् दुगु भवनय् सुथय् 8 बजे निसें बहनी 8 बजे तक सेवा बियावयाच्वंगु खः। थुगु बियावयाच्वंगु सेवायात अप्वय्काः वइगु दिनय् न्हिच्छि चच्छि सेवा बीगु योजना न्ह्यःने हःगु खः। ज्याझ्वलय् नवानादिसें थीथी व्यक्तित्वतय्सं थ्व तसकं हे बांलाःगु खँ जूगु धासें थुगु ज्या यायेत थःपिन्सं फुगु ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता प्वंकूगु खः। आः मेगु छगू समाचार जिं नेवाः अनलाइन न्युजपाखें ब्वना न्यंके त्यनागु खः। थ्व खः सीपिं खाया ला उपभोक्ताया भुतुलि धाःगु समाचार खः थ्व। स्वनिगःवासीं अप्वः दां खर्च यानाः नं गुणस्तरहीन ला उपभोग यानाः जोखिमया जीवन गुजारा याना वयाच्वंगु दु। व्यवसायी व ला पसः सञ्चालकं सीपिं खाया ला उपभोक्तायात मीगु यानाच्वंगु रहस्य सीदुगु दु। उकिं उपभोक्तां खाया ला उपभोग याये न्ह्यः छकः सोचे यायेमाःगु ई वःगु दु। पशु क्वारेन्टाइन ज्याकू येँपाखें स्वनिगः दुने हयाच्वंगु अवस्थाय् थ्यंमथ्यं 1 मेट्रिक टन सीपिं खाया ला नियन्त्रणय् काःगु दु। क्वारेन्टाइन ज्याकुथिं नियन्त्रणय् मकाःगु जूसा सीपिं उपिं खाया ला नं उपभोक्तापिनिगु भुतुलि थ्यनीगु खः। व्यवसायीपिन्सं सीपिं खा अवैध रूपं स्वनिगःया सामाखुसी छ्वयेत्यंगु इलय् क्वारेन्टाइन ज्याकुथिं शुक्रबार सुथय् नागढुङ्गा नाकापाखें नियन्त्रणय् कयाः नष्ट याःगु खः। थ्व जुल सीपिं खाया ला मियातःगु बारेया समाचार जुल। झीसं खाया ला नयेत नं तसकं होश यानाः बांलाःगु पसलय् जक न्यानाः नयेमाःगु अवस्था वयाच्वंगु दु। आः मेगु छगू समाचार जिं ब्वना न्यंके त्यनागु दु। ज्वजलपा वाःपौ पत्रिकापाखें कायेत्यनागु समाचार खः थ्व। न्हापांगु मिस नेवाः नारायणी जुइगु धकाः धाःगु समाचार खः थ्व। हेटौँडाय् न्हापांखुसी मिस नेवाः नारायणी कासा जुइगु जूगु दु। नेवाः सांस्कृतिक पुचः मकवानपुरं कासाया ग्वसाः ग्वयेत्यंगु खः। पुचलं हेटौँडाय् पत्रकार सम्मेलन यानाः नेपाल भाषा संस्कृतिया संरक्षण व विकास यायेगु कासाया आजु जूगु जानकारी ब्यूगु खः। कासाय् त्याकूम्हेसिया मिस नेवाः नारायणीया उपाधि लिसें 30 द्वः तका नगद सिरपाः नं त्याकी। उपाधि लिसें मिस नेवाः नारायणी मिस नेपालय् ब्वति काये खनीसा हेटौँडा मुभी मेकर टिमं दय्कीगु संकिपाय् पाय्‌छिगु भूमिकाय् अभिनय याये खनी। कासाया फर्स्ट रनर अपं नगद 20 द्वः तका व सेकेन्ड रनर अपं 10 द्वः तका लिसें मेमेगु सिरपाः नं काये खनीगु जानकारी ग्वसाः खलकं ब्यूगु दु। अथे कासाय् मू पाहांया रूपं महजोडी मदन कृष्ण श्रेष्ठ व हरिवंश आचार्य झाइगु क्वःछी धुंकूगु पुचःया नायः विष्णु गोपाल महर्जनं जानकारी बियादीगु दु। पूर्व मिस नेपालपिं मलिना जोशी व उषा खड्गी लिसें नायिका आशिष्मा नकःमि, कलाकार महेश शाक्य कर्मापिं कासाय् निर्णायक जुयादी। वरिष्ठ फोटोग्राफर राजभाइ सुवालं फोटोसुट याइगु उगु कासाय् रविन्द्र बज्राचार्य कोरियोग्राफी याइगु जानकारी ब्यूगु दु। एसएलसी पास जूपिं 16 दँनिसें 22 दँ तकया नेवाः मय्जुपिन्सं कासाय् ब्वति काइगु जूगु दु। कासाया सकल सहभागीया निंतिं 10,000 तका फर्म शुल्क व 9,500 तका शुल्क क्वःछ्यूगु दु। थ्यंमथ्यं 35 न्हु प्रशिक्षण नापंया ज्याझ्वः दुगु धयादिसें पुचःया नायः महर्जनं ग्ल्यामरयात बः मब्यूसे रहनसहन, भेषभूषा, संस्कृतियात कासाय् प्राथमिकता बीगु धयादिल। सहभागीपिन्त अफिसियल वसः बियाः भेषभूषा, रहनसहन, संस्कृतिया विशेष, स्वनिगः भ्रमण व नेपाल भाषा मसःपिन्त तालिम तकं बीगु ग्वसाः खलःया पुचःया नायः महर्जनं जानकारी बियादिल। ब्वति काःपिनिगु ल्यज्याया निंतिं भदौ 5 गतेनिसें जुइगु अधिवेशन हेटौँडा, चितवन, वीरगञ्ज व चन्द्रनिखापुरय् याइगु धाःगु दु। थ्यंमथ्यं 10गू लख व 20 द्वः तका दां खर्च जुइगु अनुमान यानातःगु उगु कासाया बारे झन्डै लोप जुइधुंकूगु कटवाल प्रथा शैली हेटौँडाया चोकचोकय् जानकारी बीगु नं धाःगु दु। मिस नेवाः नारायणया फर्म बिहिबाःनिसें हेटौँडाया आकर्षण ब्युटी पार्लर व ओम चलचित्र मन्दिर व एमसी बैंक्वेटपाखें काये फइगु पुचःया नायः महर्जनं धयादीगु दु। थ्व जुल न्हापांगु मिस नेवाः नारायणी जुइगु समाचार न्ह्यब्वयागु जुल। थ्व लिसलिसें थौंया निंतिं गुड मर्निङ नेपाल मण्डलया समाचार क्वचाये धुंकूगु जुल। गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझाव बीया निंतिं फोन ल्याः छकः धायेत्यनागु दु। 5527501 य् छिपिन्सं फोन यानाः स्वापू तयादी फइसा नेपाल मण्डल morningnews@gmail.com य् नं छिकपिन्सं मेल यानाः स्वापू तयादी फइ। थ्व हे धासें थौंया निंतिं गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें जि मिना बज्राचार्ययात वनेगु उजं बियादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।